ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म पाछू दू-तीन दिन ले होवत सरलग बरसा के सेती कतकोन जिला म नंदिया नरवा उफान म हवय। डुबान वाले क्षेत्र ले एसडीआरएफ के टीम ह रेस्क्यू करके लोगन ल अमरावत हे सुरक्षित जगह। मुख्यमंत्री ह आज राष्ट्रीय वन शहीद दिवस के मौका म रईपुर के राजीव स्मृति वन पहुंच के वन शहीद मन ल दीन श्रद्धांजलि। अउ राष्ट्रीय पोषण माह म काली ले लेके 23 सितंबर तक प्रदेश के सबो आंगनबाड़ी म मनाए जाही वजन तिहार। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म पाछू दू-तीन दिन ले होवत सरलग बरसा के सेती कतकोन जिला म नंदिया नरवा उफान म हवय। दुरूग म शिवनाथ नंदिया के जल स्तर खतरा के निशान ले 2.5 फीट ऊपर बोहात हे। नंदिया तीर बसे करीबन एक दर्जन ले जादा गांव म पानी भर गे हे। एसडीआरएफ के टीम बाढ़ म फंसे 100 ले जादा झन ल रेस्क्यू ऑपरेशन करके सुरक्षित बाहिर निकालिन। राहत के बात ये हरय कि मोंगरा, घुमरिया, सुखानाला अउ खातू टोला जलाशय ले शिवनाथ नंदिया के पानी के अवई बंद हो गे हे, जेखर ले जलस्तर कमती होय के संभावना हरय। कलेक्टर ऋचा प्रसाद चौधरी ह बताइन कि पुलगांव थाना क्षेत्र म रद्दा के ऊपर ले पानी बोहाय के सेती अवई जवई बंद कर दे गे हे। संगे संग धमधा अउ पाटन म निपानी तीर पुल के ऊपर ले पानी बोहाय के सेती ये रद्दा म अवई जवई बंद कर दे गे हे। एती महमरा एनीकट ले घलो 15.5 फीट पानी ऊपर बोहात हे, जेखर सेती अछोटी, थनौद, मेडेसरा, सिल्ली, हिर्री, झेंझरी, चांगोरी, छोटी अउ महमरा समेत आने गांव के निचला क्षेत्र म पानी घुस गे हे, जेखर ले गांव के लोगन मन म बड़ परेशानी होवत हे। जिला प्रशासन कोति ले राहत अउ बचाव के काम करे जात हे। उहें, राजनांदगांव जिला के डोंगरगांव म सरलग होवत बरसा ले गांव के लोगन के मुसीबत बढ़ गे हवय। ये कोति जिहां नदिया नरवा उफान म हवय, उहें गांव के बस्ती मन म पानी भर गे हे अउ बाढ़ के स्थिति घलो बन गे हे, जेखर सेती बादराटोला, पांडुका, करेठी, केरेगांव, बमनी, भांठा गांव के संपर्क जिला मुख्यालय ले कट गे हे। मटियामोती अउ मोंगरा बैराज ले पानी छोड़े के सेती आसरा के आश्रित गांव अडाम के बस्ती बुड़ गे हे। करीबन 25 परिवार ला इहां ले एसडीआरएफ के टीम ह रेस्क्यू करके सुरक्षित सामुदायिक भवन अउ स्कूल म ठहराए हे। मोहला मानपुर जिला के गट्टेगहन गांव के नंदिया म साल भर पहिली बने पुल भारी बरसा के सेती टूट गे, जेखर ले महाराष्ट्र के सीमा ले लगे संबलपुर गांव समेत बुकाअरका अउ सुडियार ले संपर्क टूट गे हे। उहें, संबलपुर गांव म बनाए गे पुलिस कैंप ले रद्दा संपर्क टूटे ले कैंप म तैनात सुरक्षा बल के जवान उहें फंसे हे, जेखर जिला मुख्यालय ले कोनो किसम ले संपर्क नइ हो पात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राष्ट्रीय वन शहीद दिवस के मौका म रईपुर के राजीव स्मृति वन पहुंच के वन शहीद मन ल श्रद्धांजलि दीन। ओमन वन शहीद मन के सुरता म वन शहीद स्मारक के अनावरण करीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि वन शहीद मन के शहादत हमर पर्यावरण संरक्षण के महत्ता अउ ओला सुरक्षित राखे के सुरता देवाथे। ये मौका म मुख्यमंत्री, वन मंत्री केदार कश्यप अउ राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह अपन पिताजी के सुरता म पौधारोपण करीन। राष्ट्रीय पोषण माह म काली ले लेके 23 सितंबर तक प्रदेश के सबो आंगनबाड़ी म वजन तिहार मनाए जाही। वजन तिहार के दौरान लइका मन के वजन समेत आने जानकारी ला महिला अउ बाल विकास विभाग के मोबाइल ऐप म दर्ज करे जाही। अइसने पोषण माह के बेरा सुपोषण चौपाल, अन्नप्राशन दिवस, परिवार चौपाल, पोषण मेला, व्यंजन प्रदर्शन जइसन कतकोन कार्यक्रम पंचायत अउ शहरी क्षेत्र म करे जाथे। पोषण कोति लइका मन ल जागरूक करे खातिर स्कूल मन म नारा, लेखन अउ निबंध, चित्रकला असन कतकोन प्रतियोगिता होवत हे। खबर के मुताबिक, प्रदेश म 1 ले 30 सितंबर तक राष्ट्रीय पोषण माह मनाए जाथे। एमा पोषण ऊपर धियान दे जावत हे। राज्य शासन कोति ले रईपुर जिला के अभनपुर नगर पंचायत ल नगर पालिका परिषद गठित करे के संबंध म अधिसूचना जारी कर दे गे हे। ये संबंध म नगरीय प्रशासन अउ विकास विभाग कोति ले राजपत्र म अधिसूचना के प्रकाशन कर दे गे हे। अधिसूचना के मुताबिक, नगर पंचायत अभनपुर के सीमा ही नगर पालिका परिषद अभनपुर के सीमा होही। उहें, जशपुर जिला के नगर पंचायत पत्थलगांव ल नगर पालिका बनाए बर अधिसूचना जारी करे गे हे। जारी अधिसूचना में नगर पंचायत पत्थलगांव के सीमा ही नगर पालिका के सीमा होही। ये संबंध म लोगन ले 21 दिन के भीतरी दावा आपत्ति मंगाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहीन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ये महीना के 15 तारीख के झारखंड के जमशेदपुर म महत्वाकांक्षी पीएम आवास योजना के लाखों लाभार्थी मन ल 2745 करोड़ रुपया के किस्त जारी करही। ओमन बतइन कि ये मौका म सबो लाभार्थी मन ल मंजूरी पत्र घलो बांटे जाही। कार्यक्रम म बड़ संख्या म लोगन संघरही अउ लाखों लोगन ऑनलाइन ले जुड़ही। रईपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर म स्थित प्रदेश भाजपा कार्यालय म आज रईपुर संभाग के सदस्यता टोली के बइठका होइस। ये बइठका म क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, संगठन महामंत्री पवन साय, रईपुर संभाग प्रभारी सौरभ सिंह समेत बड़का पदाधिकारी शामिल होइन। छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल कोति ले 16 सितंबर के अंतर्राष्ट्रीय ओजोन परत संरक्षण दिवस के मौका म रईपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म पोस्टर अउ एनवायरोथॉन प्रतियोगिता राखे जाही। ये बछर के theme Montreal Protocol Advancing Climate Action राखे गे हे। ये प्रतियोगिता म स्कूल अउ महाविद्यालय के पढ़इया छात्र छात्रा मन भाग लिही। पोस्टर प्रतियोगिता के विषय जलवायु परिवर्तन के कारण अउ निदान राखे गे हे। उहें, एनवायरोथॉन प्रतियोगिता के विषय ट्रैश टू ट्रेजर राखे गे हे। सरगुजा जिला के सिलसिला गांव म चलत एल्यूमिनियम प्लांट म पाछू 8 सितंबर के होए हादसा म मौत होए लोगन के परिवार वाले मन ल 15-15 लाख रुपया के मुआवजा राशि दे के घोषणा करे हे। उहें, घायल मन ल 3-3 लाख रुपया दे जाही। कंपनी के अधिकारी काली परिवार वाले मन ल ये रकम सौंपही। कलेक्टर ह आज जांच दल संग ये प्लांट के जांच करिन अउ अधिकारी मन ल हादसा म मौत अउ घायल परिवार ल मुआवजा दे के निर्देश दीन। ओमन बतइन कि जांच दल कोति ले प्लांट म सुरक्षा के कड़ाई ले जांच होवत हे। कलेक्टर ह किहिन कि प्रशासन ले मंजूरी के बिना प्लांट ल फेर ले नइ चलाए जा सकही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रईपुर म राखे गे कार्टून फेस्टिवल म शामिल होइन। कार्यक्रम म बोलत श्री साय ह किहिन कि कार्टून एक अइसन कला हे, जेखर सेती थोरकुन जगह म जम्मो बात स्पष्ट रूप ले व्यंग्यात्मक तरीका ले बताए जाथे। कभू-कभू संपादकीय म जउन बात ल आधा पेज म लिखे जाथे, ओला सिर्फ एक कार्टून ले बता दे जाथे। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह इंदौर के कार्टूनिस्ट इस्माइल लहरी ला कार्टून क्षेत्र म उंखर विशेष योगदान खातिर सम्मानित करिन। संगे संग कार्टून फेस्टिवल म संत श्री तुलसीदास जी के दोहा म आधारित कार्टून पुस्तक तुलसी सुगंध के विमोचन करिन। कार्यक्रम म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ सांसद बृजमोहन अग्रवाल, कार्टून वॉच के संपादक त्रयंबक शर्मा समेत कतकोन कार्टूनिस्ट अउ पत्रकार मौजूद रिहिन हे। बिलासपुर जिला के धूमा सिलपहरी रद्दा म पाछू 16 जुलाई के रद्दा दुर्घटना म मारे गे नौ गौवंश के मालिक के तलाश म पुलिस जुटे हे। पुलिस ह पशु मालिक मन के पता बतइया मन ला 5000 रुपया इनाम दे के घोषणा करिन हे। उहें, जउन गाड़ी ले ये हादसा होए रिहिस, ओखर ड्राइवर ला पुलिस ह गिरफ्तार करके गाड़ी ला जब्त कर ले हे। जिला के पुलिस अधीक्षक रजनेश सिंह ह रद्दा म गौवंश ला छोड़े अउ सुध नइ ले म मवेशी मालिक मन ऊपर कार्रवाई करे के बात किहिन हे। अडानी फाउंडेशन कोति ले रईपुर म एक पेड़ मां के नाम अभियान म पौधा रोपे के कार्यक्रम राखे गिस। अडानी ग्रुप कोति ले मोहरेंगा म 5000 पौधा लगाए के लक्ष्य राखे गे हे। पहली पारी म मोहरेंगा के गौठान म 2500 पौधा लगाए गिस। ये दौरान गांव के लोगन अउ प्लांट के कर्मचारी मन ह अपन कोति ले लगाए गे पौधा के रक्षा करे के शपथ लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म पाछू दू-तीन दिन ले होवत सरलग बरसा के सेती कतकोन जिला म नंदिया नरवा उफान म हवय। डुबान वाले क्षेत्र ले एसडीआरएफ के टीम ह रेस्क्यू करके लोगन ल अमरावत हे सुरक्षित जगह। मुख्यमंत्री ह आज राष्ट्रीय वन शहीद दिवस के मौका म रईपुर के राजीव स्मृति वन पहुंच के वन शहीद मन ल दीन श्रद्धांजलि। अउ राष्ट्रीय पोषण माह म काली ले लेके 23 सितंबर तक प्रदेश के सबो आंगनबाड़ी म मनाए जाही वजन तिहार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।